अज 9 मुहर्रम की रात है। करबला हुजे या ॿिया के ॻोठ हुजनि, उन्हनि में अॼु असगर जो झोलो निकिरंदो आहे। गैरतमंदो हुसैन जे सिपाहियुनि वञा ही उहो नंढड़ो सिपाही आहे जेको माउ खे बि माउ चई कोन सघंदो। 9 ॾींहंनि जो हो या 18 ॾींहंनि जो जॾहिं मदीनो छॾी पूरी ज़िंदगी सफ़र में गुज़री वियसि। रिवायतूं लिखनि थियूं अकेलो रहिजी वियो करबला जो गॾु, ज़ख्मी हालत में है। एॾा ज़ख्म लॻल अथसि जो अनवारुल खमसा वारो लिखे थो हुसैन जे जिस्म में एॾा वॾा ज़ख्म हुया जो हवा उन्हनि ज़ख्मनि मां गुज़री पई वञे। शायदि आउं तव्हांखे सम्झाए कोन सघां, इन करे मूं हवालो ॾिनो हुयो, मतां केरु सम्झे त भई मौलवी साहिबु पंहिंजी तरफ़ां लफ़्ज़ थो चए। एॾा ज़ख्म हुसैन खे लॻल। वजह छा हुई? वजह इहा हुई जो जेका लाश खणणु वेंदो हो तॾहिं बि हुसैन खे मारींदा हुआ, जॾहिं का लाश खणी मोटंदो हो तॾहिं बि हुसैन खे मारींदा हुआ। बिस्मिल्लाह मौला तुंहिंजी अॼु 9 जी रात आहे, पोयां सिर्फ़ु हिकु रात जो महिमान आहे हुसैन। वरी अलाह ॼाणे इहे तॾा हूंदा, असां हूंदासीं, तॾा त हूंदा पर असां हूंदासीं अलाए कोन हूंदासीं। अचो इन्हनि ग़रीबनि खे रोयूं, उन हुसैन जे पुट खे रोयूं जंहिं इन शहादत खां बाद में थधो पाणी पीअणु छॾे ॾिनो, जंहिं सॼी ज़िंदगी पोयां उस में वेही करे गुज़ारी। मौला तव्हांजे मस्तूरात जा पर्दा सलामत रखे। जेको बे औलाद आहे या कंहिंजी धीउ या कंहिंजो पुटु औलाद कोन्हे त अली असगर जे सदके में अॼु जी रात हाजत रखिजो। रिवायतूं लिखनि थियूं अकेलो रहिजी वियो ज़हरा जो लाल, गुरबत जी सदा ॾिनई आहे को जेको असां ग़रीबनि जी मदद करे। गैरतमंदो इहो सदा ॾियण वारो उहो ई आहे जंहिंजा नौकर अब्बास मौला जहिड़ा हुया, जंहिंजा पुट अली अकबर जहिड़ा। हिकु सॾु कंदो अरिड़हां बनी हासिम पहुची वेंदा, मौला मूंखे चओ, मौला मूंखे चओ। लेकिन हिकु अहिड़ो वक़्तु आयो हुसैन हसरत जी भरी अंगुल वात में विझी करे चए थो हल मिन नासिर यनसुरना, आहे को जेको असां ग़रीबनि जी मदद करे। ग़रीब करबला ॿियो जुमिलो फरमायो जे ॿुधी सघो, ॾाढो ॾुखियो जुमिलो आहे। अगरि को सैयद वेठो आहे त माफ़ी थो वठां, नरम दिल वारा मोमिन मूंखे माफ़ कजो। ॿियो सैयद गुरबत भरियो जुमिलो इहो फरमायो, मौला फरमायो कोई आहे जेको मुंहिंजनि भेणनि खे मदीने छॾे अचे। बिस्मिल्लाह मौला तुंहिंजी मुकान क़बूल फरमा। मौला फरमाईंदा कोई आहे जेको मुंहिंजे धीअनि खे मुंहिंजनि भेणनि खे रसूल जे न्याणियुनि खे वक़्तनि वधीरे छॾे त मां केॾा भॼा थो रही थो। मौला फरमाया हाणे मां भॼण जहिड़ो रही कोन आहियां। मां अकबर जी लाश ते मां नेज़ा खाधा, मां हबीब खे खणंदे पत्थर जलिया, तीरूं जलिया, तलवारूं जलियूं। आहे को जेको मुंहिंजी मस्तूरात खे मदीने छॾे अचे, मूंखे जीअं दिलि चएसि ईअं मारे। हिकिड़ो जुमिलो उलमा पढ़ंदा आहिनि, अल्लाह ताला उन आलिम ते रहम करे। अल्लामा रहीम बख्श पंजाब जो आलिम दीन गुज़रियो आहे, बुज़ुर्ग आलिम दीन गुज़रियो आहे। चए थो जॾहिं मूं इहा रिवायत पढ़ी पे न त जनाब रसूल मौला हुसैन फरमायो त कोई आहे जेको मुंहिंजनि भेणनि खे मदीने छॾे अचे त चई मुंहिंजी मजलिस में हिकु सैयद उथी बीठो, लिखियलु पढ़ियलु सैयद हो। हुन चयो ए अल्लामा मसाइब लिकाए न। इमाम हुसैन हिकिड़ो ॿियो जुमिलो बि फरमायो हो त करबला जे मैदान में मुंहिंजो अकबर खां वॾो को नुक़सान कोन्हे। मां अकबर जो क़त्ल बख़्शण में तयारु आहियां, मुंहिंजूं भेणियूं मदीने छॾे। मौला तव्हांजी मस्तूरात जा पर्दा सलामत। करबला में अकबर खां वॾो को मुंहिंजो नुक़सान कोन्हे। मां तव्हांखे अकबर जो क़त्ल बख़्शण लाइ तयारु आहियां, मुंहिंजनि भेणियुनि खे मदीने छॾे अचो। अज़ादरो गुरबत जो हुको जीअं ख़त्म थियो न, खैमनि में कोहराम अची वियो। इमाम हुसैन खे लॻो शायदि काई बीबी मरी वई आहे। मौला खैमे में आया, भेण ज़ैनब ख़ैर आहे? ही एॾो मस्तूरात रोइण। हुसैन फरमायो जॾहिं खां तो न गुरबत जो हुको ॾिनो आहे, असगर पींघे में सुम्हे ई नथो, पंहिंजे पाण खे झूले खां हेठि थो किराए। मौला फरमायो भेण असगर खे खणी ॾे, मां हिनखे पाणी पीआरे अचां, वञी हुजत तमाम कयां। गैरतमंदो मां सजाए करे अली असगर ॾिनो। रिवायतूं लिखनि थियूं
उस घणी हुई। बिन पहरन जो टाइम 29 मई तव्हां सम्झो था, मई जून ये गर्मी जा महीना हूंदा आहिनि ऐं उहो बि अहिड़ो सहरा। इन सहरा में रिवायतूं लिखनि थियूं इमाम पंहिंजी अबा जो दामन अली असगर जे चेहरे ते, पाण नंढो ॿार खणंदा आहियूं ॿाहिरि निकिरूं त हुनजे चेहरे ते कपिड़ो ॾींदा आहियूं। इमाम पंहिंजी अबा जो दामन अली असगर जे चेहरे ते ॾेई जॾहिं मैदान तां हलण लॻो आहे न, रिवायतूं लिखनि थियूं अली असगर खे ईअं खयो अथई जीअं कारी क़ुर खणंदो आहे। मौला अची करे चवनि था त तव्हां जूं दुश्मनियूं मूंसां आहिनि, ही मुंहिंजो थञ पीअंदड़ पुटु आहे, हिन सां त तव्हांजी का दुश्मनी कोन्हे न। हिन खे त पाणी ॾियो आहे, ख़ुदा जो कसम जे बर्दाश्त करे सघो। जीअं चई न हिन खे पाणी ॾियो त कंहिं मलोन आवाज़ ॾिनो, हुसैन प्यास पाण खे लॻी अथई, ॿारनि जा बहाना थो करी। मुझे पढ़ना आसान है, लेकिन जॾहिं न इमाम हुसैन के ये जुमला चया विया, मौला फरमाईंदा असगर हाणे मुंहिंजी हुज्जत ते हर्फ थो अचे, हाणे तूं हिननि खां पाणी घुर। रिवायतूं लिखनि थियूं अली असगर पंहिंजनि सुकल चपन ते जॾहिं न ज़ुबान फेरणु शुरू कई आहे। रिवायतूं लिखनि थियूं अज़दरो यज़ीद जी फौज में कोहराम मची वियो। हलियो हुरमलो चए उमर इब्न साद खुदा हिन मलूक ते लानत करे चए थो इक्ता कलाम अल हुसैन, हुरमला हुसैन जे कलाम खे कता कर। साई कढे ॿुधंदा अचो, मूं इन करे मसाइब फज़ाइल घटि पढ़ियो आहे ताकि तव्हांजी अखियुनि जो वज़ू थी सघे, ताकि अली असगर जी मां तव्हां खां असां खां राज़ी वञे, ताकि जेका बकिया खां सैन आई आहे न, जेका असांजे ॻोढ़नि जे लाइ रुमाल झले बीहंदी आहे, मतां को मोमिन रहिजी वञे। हलियो असां ज़रूरु रिवायतूं लिखनि थियूं, मूं पाण पंहिंजे अखियुनि सां इन मलून जे बारे में पढ़ियो आहे। एॾो त तीर अंदाज़ हो, ही जंहिंखे तीर हणंदो हो उन जा ॿ टुकड़ा थी वेंदा हुया। असां ज़रूरु तीर बि उहो खयो अथई जेके बाज़ार मां अगरि को माण्हू उहो तीर वठणु वेंदो हो, दुकान वारा क़ुर ते हथ रखाईंदा हा त ही के इंसान खे न मारजा। असां बेशक असां विकिणण जे लाइ रखियो आहे, लेकिन असां कसम खणी छॾियो आहे ही तीर सिर्फ़ु उठ केराइण जे लाइ कमु ईंदो आहे। तूं वठो त वञी कसम खण त के इंसान खे न मारींदे। असां दरो टिन जोहबन वारो तीर मिन मलून पंहिंजी कमान में जोड़ियो आहे, ज़मीन ते किरियो, वरी खणी वरी जोड़ियईं, वरी किरियो। उमर इब्न साद जेको हुरमला छा थियो अथई, तूं त मुंहिंजो वॾो तीर अंदाज़ आहीं, ही तुंहिंजे हथ मां तीर किरे छो थो। अली जी इज़त जो कसम रिवायत जा जुमला आहिनि। ही मलून चए थो तूं त रुॻो हुकुम थो ॾी, कि तो खैमन जे पासे ॾिठो ई कोन्हे, अलाए मां अथसि अलाए भेण अथसि। रोई करे चए थी हुरमला पंहिंजो तीर बि ॾिस, मुंहिंजो सगीर बि ॾिस। अल्लाह दारो करबला जो ही उहो शहीद आहे जंहिंखां तीर कद में बि वॾो हो, वज़न में बि वधीक हो। मौला तुंहिंजे धीअनि जा पर्दा सलामत रखे, बे औलादनि खे अली असगर जे सदके में औलाद नसीब करे। अज़ादारो हिन अखियूं पूरे जॾहिं तीर हलायो आहे न, रिवायतूं लिखनि थियूं उन टाइम तीर हलाई जॾहिं हुसैन असगर जा लब चुमिया पिए, हुसैन पंहिंजे पुट खे प्यार पिए कयो। उन टाइम हिन मलून तीर हलायो आहे, तीर हिन जे हिकिड़े कन खां ॿिए कन ताईं चीरे इमाम हुसैन जी बाह में लॻो आहे। उलमा था चवनि अगरि हुसैन जी बाह न हुजे हा, जेॾां जेॾां तीर वञे हा, असगर शान खणी वञे हा। बिस्मिल्लाह। बस आख़िरी जूना तव्हांजो रहमत तमामु कपिड़ो ॾिनो अथई। पहिरियों मर्तबो हुसैन जे सबर लुटण लॻो आहे, करबला जे ग़रीब जो सबर। अली जी इज़त जो कसम जंहिंखे अकबर जी लाश खणण में, अकबर जी बरछी कढण में ज़रे बराबर फ़र्क़ु कोन आयो न, उहो हुसैन असगर खे खणण जी महिल पेर रखंदो हिकिड़ी जॻह ते आहे, पेर पवंदो ॿी जॻह ते, त 7 दफ़ा हुसैन अॻियां वधियो, वरी पोयां वधी करे चए थो मां मतां मरी न वञेसि, मतां के मसूर जो कज़ियो न थी वञे, मूं वटि त मर्द दफ़नाइण जी जॻह कोन्हे, काई माई मरी वई त मां मसूरनि जा लाश किथे दफ़नाईंदो। बिस्मिल्लाह। मौला तुंहिंजी मुकाड़ कबूल फरमा। अल्लाह करो जनाब रबाब खेमे जे दरवाजे ते बीठी, मौला मूंखे पंहिंजे असगर जो दीदार करा। उन खां पहिरियां जनाब सकीना ॿुधो, बाबा मुंहिंजो असगर पाणी पी आयो आहे, बाबा मुंहिंजो असगर पाणी पी वियो आहे। मौला फरमाईंदो सकीना जी असगर पीतो आहे न, क़यामत ताईं केरु कोन पीअंदो, एॾो पाणी पीतो अथई, हाणे पाणी पीअण वारी जॻह बि सलामत कोन्हे का। अल्लाह दरो जनाब रबाब मौला खे फरमाए थी, मौला मूंखे पंहिंजो बचड़ो त ॾेखारियो। मौला फरमाए था
गर्मी जो मौसम है छो थी ॾिसण चईं न मौला मां ॾिसां हिनखे अजरे मवदत कीअं मिलियो आहे। गैरतमंद जे सम्झी सघो ही रिवायत लिखण वारो बि अहले सुन्नत जो आहे। उहो रिवायत थो करे त जीअं ई अली असगर जे गले तां कपिड़ो हटायो आहे न जख्म ते नज़र पई अथसि हिकिड़ो जुमिलो चयो अथई रबाब जा वार सुफ़ेद थी विया हलिया। सुन्नी ही रावी लिखे थो त जॾहिं अली असगर जे गले ते नज़र पियसि न हिकिड़ो जुमिलो फरमाई असगर छा तुंहिंजे कातिल जे घर में नंढड़ा ॿार कोन हुया? असगर छा तुंहिंजो कातिल बे औलाद हुयो जो तोखे ईअं मारियो अथई? बसि अज़ादारो इमाम हुसैन अली असगर जी लाश खे खणी करे खैमन जे पोयां आयो आहे। नया मुंहिंजा तलवार कढी पई खुदा जो कसम आहे जॾहिं नया मुंहिंजा तलवार कढी न तलवार ॻाल्हायो मौला वेहण जे लाइ कढियो अथव मौला जंग करणी आहे कंहिंसां? मौला फरमाईंदा न पुट जी क़बर ठाहिणी आहे। खुदा जी इज़त जो कसम आहे रिवायत जा जुमिला हिन तलवार रोइण शुरू कयो रोई करे चई मौला तुंहिंजे बाबे जंगल जे लाइ घुरायो मूंखे कहिड़ी ख़बर त मूंसां तूं पंहिंजे पुटनि जूं क़बरूं ठाहींदे। बसि अज़ादारो अली असगर खे उन ततल रेत ते सुम्हारे करे मौला फरमाइनि था रुबाब अच पुट खे दफ़नायूं। अज़ादारो एतिरी तपियल रेत हुई हुसैन हथ में पियो खणे हथ में छाला बणिजी पिया वञनि। पेरनि खां दफ़नाइण शुरू कयूं पेरनि खां मिटी विझी करे गोॾनि ताईं आया गोॾनि खां चेल ताईं जॾहिं सीने ताईं पहुतो रबाब उहो खाक तां उथी आहे चए ते हुसैन तुंहिंजे पुट जो चहिरो ॼाणे तूं ॼाणे मूंखां बर्दाश्त नथो थिए। मूं असगर खे ॾाढो ॾुखियो पालियो आहे मूं ॾुखियो खीर पीआरियो आहे। अज़ादारो ही उहो मक़ाम हाणे हुसैन जो सबर बि इन जॻह ते पहुतो जो मौला सिधो खाक न पियो विझी सघे करबला जे क़रीब कबर खे पुठ ॾेई मिटी विझण शुरू कई रोई करे फरमाइनि था मालिक हाणे त राज़ी आहे असगर जो कुर्बानी ॾिनी अथव। बसि अज़ादारो ख़त्म कयमि मजलिस आख़िरी जुमिला तव्हांजी ज़हमत तमामु मता का आख़िर अची वई हुजे इन 6 महीननि जे शहज़ादे खे रोइण खां हीउ जुमिलो उन्हनि जे लाइ आहे जॾहिं शाम ग़रीबा थी वई अब्बास जी सैन रस्सियुनि में बीठी आहे जनाब सकीना जी गर्दन ॿधी बिस्मिल्लाह मौला तुंहिंजी मुक़ाम क़बूल फरमा। मौला तव्हांजो वॾो ख़र्च थियो आहे सैयदनि जो खुदा जो कसम आहे। इहे उहे सैयद ज़ातियूं जिन्हनि जो आवाज़ 5-5 साल ताईं पाड़े वारनि कोन ॿुधो हो। उहा जनाब अब्बास जी मुर्शिद ज़ाती आहे हथ वधल अथसि चादर लथल अथसि कननि में ज़ेवर आहिनि कोन सभु बीबियूं कतार कयो बीठियूं आहिनि। हीअ यज़ीद जी फ़ौज में जश्न मल्हाया पिया वञनि शराब पीता पिया वञनि। या हिकु मरतबा फ़ौज में ऐलान थियो हर कातिल खे हथ में मक़तूल जो सिर ॾिनो वञे। शिमर जे हथ में हुसैन जो सिर आयो अली अकबर जे कातिल हुनजो अली अकबर जो सिर खयो मौला अब्बास जे कातिल मौला अब्बास जो सिर खयो। घोड़ो मल्हा हो केॾी महिल हिन पासे भॼी पियो वञे केॾी महिल हिन पासे भॼी पियो वञे चयूं तूं छो पियो हेॾा होॾा भॼी चई मूं जंहिंखे मारियो हो उन जी लाश नथी लभे उन जो सिर नथो लभे। कंहिं सिपाही वधी करे चयो चई हुसैन आख़िरी टाइम खैमन जे पोयां अली असगर जी लाश खे दफ़नायो पर ॾिसी न सघियसि कहिड़ी जॻह ते हो। उमर इब्न साद चयो का परेशानी जी ॻाल्हि ई कोन्हे को घोड़े सवार जेके बि आयो नेज़ा खणी असगर जी लाश खे ॻोल्हण शुरू कयो। अज़ादारो जनाबे रबाब ॾिसे थी पई खैमा हुजनि हा त मतां न ॾिसी सघे हा खैमा सड़ी चुका आहिनि। हिकु हिकु चोंब नेज़े जी चोंब ते इहा जनाबे सकीना जी निगाह इहा जनाबे रबाब जी निगाह हिकु नरम ज़मीन में नेज़ो लॻी करे अज़ादारो जीअं ई ॿाहिरि आयो नेज़ो ख़ाली न हुयो असगर जी लाश ॿाहिरि निकिती आहे। अज़ादारो हुरमला खे शिमर चए थो तो थकिजी पियो आहे ॾे अली असगर जो सिर मां जुदा करे थो ॾियां। अज़ादारो इन पंहिंजे पासे मुंहिंजा खंजर ॿाहिरि कढियो होॾा सकीना पंहिंजी मां जी आंगुर छॾाई रोई करे उन पासे भॻी जाते अब्बास जी लाश पई हुई।